शायद ही वो ज़िंदगी कभी नहीं भूल सकता। मैंने उसकी उतनी सेवा की, उनकी पत्नी ने ही क्या की होगी, मैंने उसकी उतनी सेवा की है। भोजपुरी में एगो नया नया विवाद अभी सामने चलता काजल राघवानी और खेसारी लाल यादव के ऊपर में। काजल राघवानी एक से बढ़कर एक बम फेंकतारी खेसारी लाल यादव के, और खेसारी लाल यादव के एकदम बोलती बंद हो गई बा। खेसारी लाल यादव के ऊपर में ई इल्जाम लगैली कि ऊ फायदा उठैलन काजल राघवानी के। अबे 5 साल रिलेशन में रहलन, शादी के वादा कैलन लेकिन शादी ना कैलन। ई बात को देख के खेसारी लाल यादव के ऊपर में कहावत बिल्कुल फिट बैठता कि सुपवा हंसे चलनिया के जेमे 72 गो छेद। पहले पवन सिंह के बारे में कहत रहलन, अब खुदे वही इल्जाम में फसल बारन। पहले कहत रहलन कि हम एगो पे रहेनी, हमारे एगो मेहरारू भी या बाल बच्चा बारसन कि सबके संग हम मिल कर रहेनी। लेकिन काजल राघवानी के जब से बयान सामने आइल बा तब से खेसारी लाल यादव के मुंह में ताला लग गइल बा, कुछो निखन कहत, एकदम चुपचाप बैठल बारन। काजल राघवानी यहाँ तक इल्जाम लगैली कि खेसारी लाल यादव अपना मेहरारू के बारे में कहत रहलन कि पैसा के लोभी ही है, हमार बच्चा बारा सन उहो पैसा के लोभी हुआ सर, हमार मेहरारू हमरा के कुकुर ऐसा ट्रीट करे ले। अब भाई कुकुर के तरह ट्रीट करत हुई कि सुअर के तरह, ये तो खेसारी लाल यादव ही जानत हुई। खैर तमाम बातें ये सब कहत रहलन काजल राघवानी के पटावे खातिर। पहले खेसारी लाल यादव अपने आप के दूध के धोवल बतावत रहलन। पहले पवन सिंह के ऊपर में टारगेट करते हुए बोलत रहलन हमार एकेगो मेहरारू बिया, हम एकेगो पर रहेनी, लोग तो भाई लड़की के जीवन खराब करेला, बर्बाद करेला और 10 गो के संग में रहेला। और जब से काजल राघवानी के बयान आइल बा तब से भिंगी बिल्ली बन गइल बारन, मुंह से कुछ निकलते नहीं के। उनको एगो बयान आइल रहे जे मैं अपने आप के डिफेंड करत रहन और बोलत रहन कि काजल राघवानी बोलत रही अपन कोनो भरास निकलत रही। पहले बयान सुन लो। उनके मन में हो सकता है मेरे प्रति कोई भड़ास होगी, बेचारी ने बोल दी। इमोशनली आदमी एक दिन खेलता है, 2 दिन खेलता है, वर्षों तक थोड़ी खेलता है इमोशनली। खेसारी लाल यादव के देखते हुए एगो जानवर के हमरा याद आइल बा, वो जानवर के देख ले। आखिर क्यों कीचड़ में लेटे रहते हैं सुअर, आप सभी ने देखा होगा। हाँ, ये वो जानवर बा भाई जौन खाएला सब कुछ और बतावेला हम तो जंगल के शेरे हैं। लेकिन काजल राघवानी जब ये बयान दे तरीका पहले खेसारी लाल यादव भी बोल चुकल रहन कि काजल राघवानी के साथ में उनका रिलेशन रहे, तो फिर ये बात के ऊपर में कोनो डाउट कोइले ना जा सकल बा। ये एकदम सच बात बा, एकरा ऊपर में कुछ बोलेले नहीं के जा सकल। तो खैर अब काजल राघवानी के का जवाब दिहन कि काजल राघवानी एक के ऊपर एक उनकर ऊपर में इल्जाम लगावत जइहन, एक के ऊपर एक उनकर राज खोलत जइहन, ये देखे के रही। और रउआ सबके का राय बा कमेंट्स करके बताएं लोग। चलिए भैया अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।